चालण तो सही लाग रियो है यार। यूनिट यानिट बेरो कोनी पर कितनी का आवेगी। ओ राम राम भाई जी। राम राम भाई। मीटर कियां देखो? अरे मीटर के यार, मन्ने तो इयां लागे कोई न कोई कुंडी अटकावे। म्हारलो मीटर तो रेल बण्यो बगे। रेल तो भाई फिर 80 नीचे 100 बणेगो, पीसा आळा आदमी हो। ना रे, इयां थोड़ी होई करे यार। तो एसी दो तीन और लगा लियो। और तू सुणा? मैं तो के सुणाऊं, मैं कहूं, मैं फिर अब तैयारी करी है पूरी, अब काल नौकरी लग जाऊंगा। चलो बधाई हो बहुत बहुत। अब बधाई हूं काम कोनी चले। अच्छा। मन्ने फार्म तो भराणो है नी, 2000 रुपया चाहिए। हाँ तो भरा। अरे तो 2000 रुपया उधारा दे दो, फार्म भरा दूं। अरे तो रुपया मेरे कने हो तो मैं बिल भरा दूं यार। अब बिल तो आपां लेट फीस भरा द्यांगा। लेट फीस में बाकी कई करे बा, प्लेंटी लागे बळे। अब प्लेंटी कोनी लागण दूं, मेरो एक्सन बेली है, बियां तो सारा ही बेली है, पर एक्सन खास बेली है, थे 2000 रुपया द्यो नी। अरे तो बावळी त्रेड़ है, तेरो एक्सन बेली है, तो तू दो का पांच मांग बीं कनूं। कमाल करो, अब थे बावळी त्रेड़ को, फेर बे एक्सन साहब बावळी त्रेड़ केसी, बां कनूं दो पांच थोड़ी मांगांगा, बां कनूं कदी लाख ही मांगांगा। हाँ, बात तो तेरी स्याणी है यार। हाँ, तो मोटा आदमी कनूं मोटा, तो थे इयां करो, मन्ने एक 2000 रुपया द्यो, मैं फार्मियो भराई आऊं, टाइम खराब ना करो। अरे मेरे कने तो कोनी, पण मैं तने तरीको बता दूं नी, तू सारा दिन तो धक्का खातो फिरे। तेरी शालू जी की भाभी है, बा सारे गाम ने फाइनेंस पर रुपया देण लाग री है, बीं कनूं लिया तू। ओ बिन फाइनेंस को काम मैं ही बतायो, राय मेरी देड़ी है, पर बे मेरे पर विश्वास कोनी करे, मन्ने कोनी देसी। मन्ने थे 3 बजे ताईं दे द्यो, 3 बजे पूठा कर दूंगा थारा। अरे तो मेरे कने होवे 3 में क्यां बजाऊं, और अभी दे द्यो, तन्ने कोनी ठा, तू जाके मांग तो सरी बीं कनूं। अरे मन्ने ठा है बे चीज रखावे, आपणे कने चीज ही कोनी। हाँ तो चीज कीं कने कोनी, आपां चीज द्यांगा। क्यों मजाक करो यार, के चीज दूंगा, कीं कोनी, गाबा है। मैं दूंगा यार, मैं तेरो भाई हूँ यार, कुकर बात करे तू। थे द्योगा के? हाँ। भाई जी, या तो फिर थे तो कमाल कर दी। कमाल के, आज मैं तेरे ओड़ी माडो नहीं आऊंगा तो फिर दूसरो कुण आओगो बता? थे तो फिर मोटी रिस्क लेण लाग रहे हो। रिस्क यार, भाइयां खातर भाई नहीं लेवा तो और दूसरो कुण? चलो, मैं थारूं वादो करूं, थाने 3, 3:30, 4 हूं पहला पहला थारा रुपया मोड़ दूंगा, बा चीज मोड़ दूंगा। जी करे जद मोड़ देई। चलो, ल्याओ फिर। मैं ल्या के दूं तने। हे भगवान, आज हम कियां राम बड़्यो, आ तो हद होगी। इड्डी रिस्क लिया है, पर चलो, आपां ही आपणे वादे पर रेस्यां, रुपया ल्या के द्यांगा ना। देख विक्की, वो है तेरी भाभी को, ठीक है? बियां तो वो 4, 4.5 हजार या बंट जाएगा, पर आपां 2000 तो मिल ही जाएगा। एक बात को ध्यान राखी, तेरी भाभी ने ठा ना लागे इस चीज को। मैं सिर्फ तेरी खातर करण लाग रहा हूँ, तेरी नौकरी को सवाल है। भाई जी, टेंशन ही ना ल्यो, मैं पूरी ईमानदारी हूं थाने वो पूठो लौटा देस्यूं। अर ओ थारो एहसान कोनी भूलूं कदी। तो ले जा, अर 2000 रुपया ल्या के, अर फार्म भर दे। थाने मेरूं कोई काम हुए नी, तो आधी रात ने बता दियो, आपां तैयार रहस्यां। ओ काम जको थे करियो है नी, बियां गाम में कोई कोनी करार। अरे भाई, भाई खातर नहीं करेगो तो यार, दूसरो कुण करेगो? थे आज विश्वास जतायो, मैं थारो विश्वास कोनी तोड़ूं। तू बेफिक्र रह गए, तू नौकरी लाग, मैं बस खुश हूँ फिर। चलो ठीक है। ठीक है। हेलो, हाँ भाई, रुपया देके कोनी जाणा के? हाँ, काल को तो करेड़ो है करार, पर याद तो करा द्यो नी, सागी टेम आगे थे भूल जाया करो। ना, ना, परसों को नी, काल को केड़ो है तो काल ही देके जाओ, शाम ने 5 बजे, 5 बजे ऊपर 1 मिनट भी नहीं होणी चाहिए। अरे तो मेरे कन के मशीन लागेड़ी है के घरे, मैं भी तो आगूं लेती हूँ नी रिपिया, बाने मन्ने भी जवाब देणो पड़े है। थे काल शाम ने रिपिया दे जाइयो, थारी टूम ले जाइयो, नहीं तो मेरे कन कागज कार्रवाई सारी करेड़ी है, स्टाम्प स्टूम्प सारा है, मैं बा टूम बेच दूंगी। हाँ, ठीक है। ओ राम राम भाभी, कियां काम ताबा आ गयो के? ओ राम राम विक्की, थाने ही डिके ही मैं तो। काम तो ले ताबे तू बाई गयो, पर मैं इयां कहूं, मन्ने ब्याज काढणो सिखाओ नी, समझ में ही कोनी आण लाग रियो कीं। अरे भाभी, जी टिकाओ, सारो कीं समझ में आ जी। इयां इतो जल्दी कोनी आवे, पढ़णो पड़े, जद तो पढ़ लियो यार। अब वो देख लियो। बेटो, काम झुंझो है बहुत ही। तो इयां तो सीखणो पड़े, जद आवे। ओ देखो, कट गयो ब्याज, इयां काढ लियो। चलो। तो विक्की, मैं इयां कही, थे इतना इंटेलिजेंट हो, सारी नॉलेज है थाने, तो थे ओ काम टोर लियो नी, अच्छा रिप्या छापोगा। अच्छा, बा ई बात कर दी, राबड़ी के मने ही दांतां हूं खाओ। अरे जे मन्ने ही करनो आर तो मैं थाने बताऊं आर के, मेरी गाम में रेपुटेशन कोनी, रोड़ हूं। मेरे पर कुण विश्वास करे है? हाँ, आ बात तो है बेटी, आ तो मैं सोची कोनी। पर थे रेपुटेशन बनाओ अर फिर, इत्ता पढ़्या, इत्ता भटक्या, अर थारू रेपुटेशन ही कोनी बनी। फेर बा ई बात। अरे मैं रेपुटेशन बना लियो, थारो के बनता रे? घरे भांडा रगड़न ज्यूं रो आर। ए तो म्हारे बरगा फेल वे नी, थारो काम चाले नी। चलो, आं बातां तो छोड़ो। थे छोटो सो मेरो काम करो एक। हाँ, काम करण खातर ही बैठे हैं, बताओ के काम करनो है? छोटो सो। अरे तो छोटो और मोटो बताओ तो सरी, बताए बिना के करूं? दरअसल मोटा काम तो मैं आप ही करवा ल्यूं, यार लोग मेरूं करवाण आवे, पर छोटो सो करणो है। तो करणो के है? अरे तो कोई तैयारी तो करण द्यो, इयां थे बिचर जाओगा बिना मतलब का ही। बीपी वाली गोली है के ठे दराज दरूज में? बीपी मेरो तो बधे कोनी, ना घटे। पक्की बात है के? पक्की है, थे बताओ। थे चाहो कि मैं नौकरी लाग जाऊं? हाँ, ले, चाहूं क्यों कोनी? तो इयां करो, 2000 रुपया द्यो, फार्म आ रह्यो, भराणो है। तो रिपिया देण खातर ही तो बैठ्या, ओ काम रिपिया देण खातर ही तो खोल राखे, और के प्रसाद बांटू मैं? जद कवे भाभी मां समान है, इयां थोड़ी कवे। हाँ। मन्ने पूरी उम्मीद ही भाभी कोनी नटे। पर थने ई काम को रूल तो बेरो ही है, का कोनी बेरो? रूल बाकी तो बेरो है, ना ठा है तो मैं थाने और समझा दूंगा। ओ काम जे मन्ने असिस्टेंट राख लियो, मैं सारो की समझा दूंगा, सारा रूल मन्ने सारो ठा है, बस थे मन्ने 2000 रुपया दे दो। थे ना समझाओ, मैं समझाऊं थाने। देखो विक्की, इयां तो मैं रिपिया बांट कोनी सकूं, थाने कोई चीज रखनी पड़ेगी, कोई चीज दे जाओ और रिपिया ले जाओ। 2000 क्यों, 2 लाख ले जाओ जी, थाने ना है। नस रख दियो। नस तो बा ई है मेरे कन तो। ना, बा तो थे सागे राखो, कोई और चीज। नस को के बंटे है, जकी चीज का रिपिया बंटे है, बा रख के जाओ। मन्ने ठा हो, इंसानियत को की कोनी बंटे, बाकी को बहुत कुछ बंटे। रेतो ही बिके, लेकिन इंसानियत कोनी बिके। मैं बताऊं के बात विक्की, थारे बरगा लिहाजी घणा ही आवे। अब मैं क्या भाभी, मन्ने आ ही उम्मीद ही थारूं, कोई बात कोनी। मैं कोई खाली खुड़ कोनी काढण आयो अठे, मैं जाणे हो, लोग पीसा बरते, इंसानियत कोनी बरते। तो घोड़ो घास आगे दोस्ती करेगो तो खावेगो के विक्की? ना, ना, ए चांदी की चीजां रखां, ए खा लियो, क्यां में खाओ घास? 5000 रुपया को है, 2000 रुपया दे दियो, शाम ने 4 बजे पूठो ले जाऊंगा। चलो, ठीक है। अठे है के मां है रुपया? मां है। ले आओ फिर, लेट हो थारे बरगा लूट के ले जे नी, मेरो के बंटे है? जाओ, ले आओ, भाज के ले आओ। इधर तो मार और चेक करियो। की कोनी, मैं डाटा क्रश करूंगा, दुबोच हूं थारा। फेल होएड़ा मार्क नो सी गेर मार्क पर ही ज्ञान बांटे। आ चको, गिण लियो। बियां विक्की, नाराज ना हो तो एक बात पूछूं के? नाराज अर मैं? भाभी, 4 साल पहला जद मैं कॉलेज में होयो नी, जद मैं एक छोरी पसंद आई, बिन प्रपोज कर्यो अर बा नटगी। जद मैं थोड़ो सो नाराज होयो, बिंग बाद में। ओ महाराज, थारी लव स्टोरी ने बंद करो एकर। थे तो कुटीजे ही नाराज कोनी हो, इयां थोड़ी होशो। मैं इयां कही, थानो लॉकेट कण दियो, कठूं लेके आया? भाभी, आ बहुत लंबी स्टोरी है। जद मैं छोटो सो नी, जद मेरी माँ आ दुनिया छोड़गी, पर दुनिया छोड़ण ऊं पहला मन्ने लॉकेट दे गया के बेटा, जदी तेरो ब्याह होवे नी तो बीनणी ने आ लास्ट निशानी है मेरे कन, आ दे दियो। आज मेरी नौकरी को सवाल है, जद मन्ने देणो पड़्यो, बाकी मैं छुटा लेस्यूं। हो गयो के? का की रह गयो? ना, हो गयो। ठीक है भाभी, मैं 4 बजे ल्या देस्यूं थाने। ल्या दे तो जा। अब जाओ तो। हाँ, ठीक है, जाऊं। पर मैं इयां कहूं, आ मेरी चीज बहुत कीमती है, इन्ने बीने ना कर दियो। अरे तो रिपिया कीमती कोनी के? किन्ने ही कोनी करूं, चीज है बिसी लाज जिसी। आ मेरी माँ की निशानी है। ठीक है। हे भगवान, ए फर्जी एक्टिंग सीख कठूं जे, इसा सारा मेरे पाले पड़े है के? सारो मूड खराब कर दियो। राम राम बेटा, तकड़ा हो के? हाँ भाई जी, तकड़ी हूँ। बताओ, की आणो कर्यो? बेटा, कोई जरूरी बात करनी तेरूं। हाँ भाई जी, तो बताओ के बात ही? कोई कोनी घरे, मैं एकली हूँ। बेटा, जमानो बहुत खराब है आजकल, दीवारां के ही कान हुवे। अच्छा, इतनी के जरूरी बात है? कोई नी, आओ आगे बताओ मने थे, मेरे तो आपके चिंता करवा दी। बेटा, विक्की आयो के तेरे कने? हे भगवान, अब बण कोई खेलो तो कोनी कर दियो के? हाँ भाई जी, आयो अब थोड़ी देर पहला। कियां, कोई बात होगी के? बेटा, वो एक नकली सो चांदी को लॉकेट लिया फिरे वो। वो कदी अडाणा अडूणा धर गे तेरे कने रुपया तो कोनी ले गयो है के? मेरे कने ही आयो वो। आ ल्यो। आयो तो भाई जी, चांदी को लॉकेट हो इडो, वो देगे गयो मने, अर 2000 रुपया ले गयो मेरे कनू, के फार्म भरवाणो है। तो वो बेटा चांदी चुंदी को कीं कोनी, वो लॉकेट हो नकली। अब आगे तू जाणे, तेरो काम जाणे। मैं तो घर की छोरी थोड़ी सी बताण आयो हूँ। ठीक है, मैं चालूँ। ओ भाई जी, थाने पक्को तो ठा है नी भई वो नकली हो? हाँ तो ठा है, जद ही बताण आयो हूँ बेटा तने। बेटा, अभी तो वो अठे ही कने है रुपया। अर जे हाथ मूं निकल गयो नी, फेर हाथ कोनी आवगो। ठीक है भाई जी। हे भगवान, हरामखोर, देख तू कितनी तकड़ी चुंदी दे गयो है। एक्टिंग तो कितनी करवा ल्यो चाहे, पर बियां तो फर्जी बो के है, फर्जी तो आपां हां जको बिंगी बातां में आ गया। जाऊं के कियां करूं, पर जाए किसा रुपया मिले है, लड़ाई करे तो वो रुपया देवे वो कोनी, पंजी कोनी काढ के देवे। चलो, शाम तक को केड़ो है, डीकां शाम ने ताई। हो सके आ ही जावे, राम भरोसे है, या तो आ जाएगा या डूब जाएगा। हरामखोर ने अबकार बेड़ी कोनी चढ़ण दूं, धक्के तो चढ़े मेरे एकर। आ चको भाभी थारी पेमेंट। बियां तो चीज लेके रुपया दिया है, पर फेर ही मैं एहसान मानूंगा, क्योंकि मने कोई चीज लेके भी कोनी दिया, थे विश्वास करियो है। आज दो लोगां को एहसान हो गयो, एक थारो, एक कोई और है। अरे इयां के देखो, थाने आ ई उम्मीद ही भई ठगी मारूंगा? हर एक जियां ठगी कोनी मारूं, कठे ईमानदारी हूं भी चालूं। नहीं विक्की, ठगी तो कोनी मारो थे हर एक जगह, मन्ने ही ठा है, मैं तो कोई और बात ही सोची। पर चलो, रुपया ल्या दिया तो ले जाओ थारो लॉकेट। बियां मने विक्की एक बात बताओ थे, ओ सच्ची थारी माँ को ही लॉकेट है के? हाँ भाभी, मैं थाने कियो नी, मेरी माँ दुनिया छोड़ के गई। जिके बेटा तेरो ब्याह होवे, जद बीनणी के गल में घाल दी, आखिरी निशानी है। ओ विक्की, बस करो प्लीज, मैं समझूं थारो दुख, थे रो ना अब, उठ जाओ, थारो लॉकेट आ गयो नी, जाओ अठूं। भाभी, थाने मेरी माँ की दुआ लागसी। जाओ। हे भगवान, आज तो आच्छा गधीगेड़ में पड़्या। ई कनूं तो कीं पूछ ल्यो, रोणो चालू कर देसी, वो तो माथो खराब ही करे। पर भाई जी मने इसी बात के क्यां में गया के नकली है, नकली हुआ तो रुपया थोड़ी देगे जावा मने। कीं कोनी, भाई जी कन जाए ठा पड़सी बात के है। ई हिसाब तो सरेआम लड़ांता फिरे, चंगा भला स्याणा सो तो है, फेर ही इसा काम करे। जाके ही पूछूं। ल्यो भाई जी, थारो है बिस्यो ल्या दियो। अर ओ जको थे एहसान करियो है नी, ओ मेरे खातर बहुत मोटो है, मैं थारा गुण ही कोनी भूलूं। अरे वो तो कीं कोनी यार, मैं तो यूं और बड्डो एक एहसान करणो चाहूं तेरे पर। भाई जी, मेरे खातर वो बहुत बड्डो है, मेरे पर इड्डो ही कोनी करे, हद होगी थारी। अरे मैं इना हूं बड्डो करणो चाहूं रे। इना हूं बड्डो के? हाँ। इना हूं बड्डो के करस्यो तो बे? खैर कोई नी बोतल है, आगे देखां कोई काम पड़ेगो जदे। हाँ, काम पड़े तो भाई जी कर दियो हेल्प, बाकी केड़ा आपका नंबर यो पड़ जाए, काम पड़े ही ना, मैं थारा सारा एहसान उतार दूंगा। बस दया राखियो थारी। ठीक है, ठीक है। बड़ी आ कियां हुई भाई? मतलब शालू ईं कने गई कोनी, अच्छी तरियां कह गया है मैं। चलो। नहीं भाई जी, थाने शर्म तो कोनी आवे नी माड़ी मोटी? चंगा भला हो थे, थारूं आ उम्मीद कोनी मने। क्यांगी, के बात के होगी? बात थारूं छानी है के, के होगी? मने के कह गया थे, के नकली है के बा टूम जको देगे गयो बा, नकली बा? हाँ तो नकली, फिर मैं झूठ थोड़ी बोलूं। हाँ, थे झूठ कोन बोलो, थे सरेआम झूठ बोलण लाग रहे हो। नकली होवा नी तो बो रुपया कोन देगे जावा मने पाछा, असली बा टूम। बो भलांई रुपया दे गयो हुवे, चाहे कुछ भी करे, लेकिन बा चीज नकली, नकली है। थे इत्ते विश्वास ऊं कियां कह सको नकली? नकली कोनी, बा बिंगी माँ गी, बण मरती बांकी माँ दी बिने। बेचारो रोण लाग्यो पूछो जद मैं। ए बो झूठ बोलो, बहाना लेवे, ओ बा नकली है, मैं ही तो दी बा। मैं ही तो दी? के कियो, दोबारा बोलियो? के बोलूं दोबारा? मैं ही दी बिने। मेरी बीं सागै कोई पुराणी रिंजिश ही, बा काढण खातर। मैं सोच्यो वो फंस जावो, पण मालिक सागै हो भी कोनी फंस्यो, खैर कोई बात नहीं। अरे भाई जी, बो तो हो ही खत्म होएड़ो, अर थे ही बिंगे लारे हो गया, बिंगे लारे चाल के थे आपकी छवि खराब कर ली, बिंगी तो ही छवि खराब। पर सही है, कई बारी बो के करे, नीली छतरी आरो बिंगे सागे, अर आज आ बात साबित ही कर दी बण। बेटा सही बात है, मेरे मारे कोई कोनी मरे, जांको राखे साइयां मार सके ना कोई। रिंजिश तो कदी मालिक काढे कोनी जद ही निकलेगी। भाई जी, बियां तो थे मेरूं मोटा हो, स्याणा भी हो, पर फेर भी एक बात कहूं थाने, जका आपां कर्म करां नी, बिंगो फल मालिक आप ही देसी, आपणे करे कीं कोनी होवे। अर दूसरे कंधे पर बंदूक रख के चलाणी आच्छी बात कोनी, कीं खातर ही आपकी छवि ना खराब करियो। सही बात है बेटा, मुड़ के मैं कीं ने खराब कोनी करूं। अर बिंगे जिकी रिंजिश है नी, बा परमात्मा आप ही काढे कदे न कदे। और चलो चालूं मैं। ठीक है बेटा।